सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथि मगहिया खबर में सुनते देश दुनिया के खबर। आज से नवरात्रा शुरू हो गए। आज भक्त सभे करतन माता शैलपुत्री के आराधना। अब 5% और 18% रह गया जीएसटी टैक्स। जरूरत के ढेर सामान आज से हो जाए सस्ता। जगह जगह मनावल जाए आज जीएसटी उत्सव। पटना हाईकोर्ट के मुख्य न्यायाधीश बनलन पवन कुमार भीम बप्पा बंजित्री, ये दलित वर्ग से आवहत। विकास मित्र के टैब लेल 25,000 त शिक्षा सेवक के मोबाइल खरीदे लेल 10,000 रुपया सरकार देतक। गायक जुबिन गर्गक के देल गेल अंतिम विदाई। झारखंड में कुमड़ी आंदोलन खत्म होवे से पटरी पर लौट गेल रेलगाड़ी। उज्जैन स्टेशन पर सेना के विशेष ट्रेन में लग गलक आग। ब्रिटेन भी फिलिस्तीन के नया देश के रूप में दिलक मान्यता। H-1B visa शुल्क नया आवेदक लेल हेयर। यूरोप के कैकन हवाई अड्डा पर दोसर दिन भी होयल साइबर अटैक। अफ्रीका में भारत खोलत फैक्ट्री। गया पितरपख मेला में पहुंचलन 30 लाख पिंडदानी। पितरपख के होयल समापन। पितरपख मेला में सेवा देवे वाला 150 स्वयं सेवक के कैल गेल सम्मानित। गया स्टेशन से 3 गो मोबाइल चोर के पुलिस कैलक गिरफ्तार। उ सब से 7 गो मोबाइल कैल गेल बरामद। आओ अब कुछ खेल के समाचार। एशिया कप में कल भारत पाकिस्तान के फिर से दिलक पटकनी, 6 विकेट से हरौलक। पूर्व क्रिकेटर मिथुन मनहास बनतन बीसीसीआई के अध्यक्ष। सात्विक चिराग के जोड़ी फाइनल में तो पहुंचल, बाकी फाइनल जीत न पौलक। चले चले एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।